नवा छत्तीसगढ़ी फिल्म के शूटिंग होवत हे, जो देख सकत हो काफ़ी भीड़ है, देखे के लिए उत्साह है, इच्छुक भी है काम करने के लिए कई लोग। यहाँ हमारे गांव के भी देखने को मिलेगा साइड रोल में, जो कि मंदिर वाला दर्शन है। कुछ सीन दिया गया था उन लोगों को, जो कि करने के लिए जो इच्छुक था वो किया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मैं आज हवं अपन गांव के बालसमुंद तालाब में, ये देख सकत हो नया नया बनत हे। और या आज यहाँ होवत हे शूटिंग, छत्तीसगढ़ी फिल्म के शूटिंग होवत हे, जो कि बहुत बड़े सुपर स्टार, एक्शन स्टार के नाम से बोले जाथे। वो हीरो हरे दिलेश साहू और अनिकृति चौहान के यहाँ नया फिल्म के शूटिंग होवत हे। तो आज अपन दिखाबो, लेगथन वहाँ जहाँ हमर गांव के बड़े मंदिर में शूटिंग होवत हे, सिद्धेश्वर धाम के मंदिर में। तो लेके चलथन आप मन ला शूटिंग के ओर। और देखो आप, पहली बार यहाँ शूटिंग होवत हे कुछ बड़े फिल्म के। डायरेक्टर है मोहित साहू जी। तो लेके चलथन आप मन ला। तो संगवारी हो, आप मन ला शुरू से दिखाथन शूटिंग के। ये हरे शुरुआत पॉइंट और फिल्म के नाम है जानकी। जानकी नवा फिल्म के नाम है। और वीडियो नहीं बनाया ज़्यादा, काबर कि मना करत हे वीडियो बनाए बर, तो कल ले थोड़ा से पॉइंट बनाए हव, ज़्यादा कवर नहीं करत हव। और देखत हव आप मन शूटिंग कैसे, किस प्रकार से मेहनत से होथे। काफ़ी मेहनत लगथे शूटिंग करे म सब आदमी ला, हीरो हीरोइन से लेकर कैमरामैन, साइड रोल, सब में मतलब भारी मेहनत लगथे। शुरुआत पॉइंट है, आप मन ला आगे अउ दिखाथन, बने रहा। ये तो पहला सीन है, ये मंदिर वाला सीन है, जो कि पूजा में जाथे थाली लेके, वो हीरो पीछू पीछू जाथे, वो वाला सीन हरे। आगे के सीन अउ दिखाबो आप मन ला। तो एक सीन ला शूट करे में कतना मेहनत लगथे, देख सकत हो आप मन, देखते हो। और बार बार रीटेक, रीटेक, जो कि सही से शूट नहीं हो पाया था, बार बार वही ला रिपीट कर करके शूट करथे। तो एक सीन शूटिंग हो गए और ये है मंदिर के जो भगवान के पास जाथे, वो वाला शूट होवत है। अभी ओकर बाद अउ होही, आप मन ला दिखात हन। ये कौन सा शूट होही? ये है रोमांटिक वाला शूट ये है। तो अभी देखबे कैसे शूट होही। कड़कती धूप में शूटिंग जो फिल्म है, और ये देख सकत हो बार बार रीटेक, रीटेक। डायरेक्टर, कैमरामैन मन सब प्यासा हो गए हैं। देखत हो आप मन हा, सबके गला सूखत हे। हीरो हीरोइन मन तो बार बार पानी, बार बार पानी पियत हे, और मन टिच टिच पानी पीथे, समझ नहीं आए। अब ये मा मिलही हमन ला, हमार मन के दोस्त मन देखे बर, जो कि मंदिर वाला सीन है, ये मा मिलही देखे के मौका। तो कि एला तो खास देखे बर जाबो, काबर कि हमरो मन के रोल हवय, पैसा खर्चा करे लगही, देखना है त हमन ला।